कैसन बाची खावा तनी सौदा तू अपन देखावा माल भीतर के कैसन बाची खावा नहीं तोवे देबे लुका कमी बा बोल कैसे किलो ताहर कैसे किलो हई मौसमी बा तोहर कैसे किलो हई मौसमी बा बोल कैसे किलो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे एगो ऊपर वाला देखो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे करबो ऑनलाइन कैश नहीं मनी बा बोल कैसे किलो ताहर कैसे किलो हई मौसमी बा तोहर कैसे किलो हई मौसमी बा बोल कैसे किलो छोटाइल बाटे कमे जे में तना गोटाइल बाटे एगो आगे वाला देखो छोटाइल बाटे कमे जे में तना गोटाइल बाटे भाव ठीक से लगावा अभी महंगी बा बोल कैसे किलो कैसे किलो हई मौसमी बा तोहर कैसे किलो हई मौसमी बा बोल कैसे किलो अरे बता देना।